अउ जगदलपुर म प्रतिबंध के बावजूद संभाग मुख्यालय ले रेत के अवैध परिवहन जारी हे। विभाग के उदासीनता अउ कार्रवाई ना होए के चलते रेत माफिया के हौसला बुलंद हे। बेखौफ होके रेत माफिया धड़ल्ले से नियम कायदा ला ताक म रख के रेत के सप्लाई करत हे। देखव रिपोर्ट। बस्तर म नदी ले रेती निकाले अउ सप्लाई करे ला लेके प्रतिबंध करे गए हे। जिहां रेती निकाले जाथे, उहां के पंचायत समिति के माध्यम ले रेती देथे, मगर रेत माफिया बिना समिति के अपन मर्जी ले नदी ले रेत निकाल के सप्लाई म जुटे हे। ना ही एकर पास पंचायत के द्वारा जारी करे कोई पिट पास हे अउ ना ही कोनो प्रकार के दस्तावेज। पिट पास नहीं कटाए हो? नहीं दिया है, खुद का खदान है इसका। अच्छा, खुद का खदान है, पिट पास इसलिए नहीं देते। इनका कहाँ खदान है? बोरगांव में। बोरगांव में इनका खदान है खुद का, रेत का। जी। क्या ले जा रहे हो अभी? खुद का खदान है तो पिट पास नहीं देगा? कई बार माइनिंग विभाग रेत वाहन ला जब्त जरूर करे हे, लेकिन सामान्य कार्रवाई कर छोड़ दिए हे। अइसे म देखना ए होही कि कब तक अइसन अवैध रेती उत्खनन के काम जारी रही। जगदलपुर ले डिजिटल रिपोर्टर मृण्मय बरोई के रिपोर्ट।